मारा पीटा हथिन का? दाँत तेरी के मारबे पीटबे करते तो मारे दे न, काहे फोन करे जी है। हेलो, हम दीना बोले थियो विकास। बहन के भाग गेनी हिया, मायवा बापा सब रोवे थथुबे, आही काहे ना? कह दिया ही हम ठीक से ही है, हड़बड़ाई न कहिया। कौची हो रहा है? हो तो कौची, अभी तो पगली के लेकर के अलियो है घरे, अब का हो तो सेकर रास्ता तू ही ना निकालमी बाबू। रास्ता कुछ निकालवे विकास, ऐसू तो हमार जिंदगी बर्बादे कर दिल थी। नहीं मनता थी तो लास्ट में खत्म कर देवे, ऐसू जेल खटना है वैसू खटवे। पागल ही, ऐसे करमी तो तोर जिंदगी बर्बाद हो तो से होबे कर तो तोर पूरा परिवार के जिंदगी बर्बाद हो जीतो, एकर कोई रास्ता निकालते ना। त का करिए विकास, एकरा सिवा हमरा कोई दूसरा रास्ते समझ में ना आवे था। अच्छा साहब होते रख बढ़िया से ही ने। हम ठीक से ही आओ, केरो कहिया ना, खाली हमर मायवा बजिया के बढ़िया से समझा दिया। ठीक है, अभी तू ओनी रहा, अपने अकबकाइते पगल ठेठी। ठीक हो त रखा ही आओ, खाली हमर बहनी के का दिया ही उ समझा देते मायवा बजिया के बढ़िया से। ठीक हो रख। जाना ही चाचा, तू अगुआ के पकार वही बोलाई तो कुटुम्बा के। यही बतिया तो हमहू कहे थे बाबू, तू अगुआ के पकड़, ऊ पकड़ता ओकरा, तबे कोई रास्ता निकलता हो। ये कुछ बोला है कोड़फुटा खाली मुँह छुपैले रहा है, लगा है कि एकर मुँह में जला लागल है। चल चल ही नहीं तो कहा ये कहे में कहा हम बाज भाई, चल चल ही जरा हो। अब एक दो आदमी गाँव से ले ले और धार कास के, ऐसे ना होता। चल चल ही ने देखा ये कारा भाई डीएपी महतो कहने कहाँ हाथी, चल ही नौखनी के लेकर के चला ही है। आगे बेटा पागल ठेठी से कुछ बोलिया ना, ना मरे भी लगतो, हमानी आवा ही कोची का रहलो है। करतो कौची, खाए ला देलियो है से खाए थो, आओ कौची खाए के लूर भी ना हो बप्पा, जानवर नियन चभर चभर खा हो। आज दही ने बेटा जैसे लूरिया है तैसे ने खेते गे, आज का नया खा रहे है वो, और देखिया कन्हू भागाऊ ना। ठीक हो त जल्दी आई है, हमरा एकरा से डर भी लगा हो बप्पा। ठीक हो आवा ही और चल चला न हो। कहाँ जाए था तू रूपा बजिया मैं वही सब? जाए थी चनेसर चाही। हाँ ठीक है, ओकरे धारे कहीं तबे कोई रास्ता निकलतो। और भैया के कुछ पता चलो विकास कहाँ हथी? ऊ अभी हमरा पर फोन कैलको हल, कहलको कि हम अभी न अबे, हमर मायवा बजिया के समझा दियही, अकबकाई नहीं कहियही। त कहाँ गेलथिन ना कुछ बतैलथू? अरे ऊ कहीं भी गेले है, बढ़िया से है, हमरा फोन करके आए, मायवा बजिया के समझा दियही। कहाँ चलल जाए थी, हिये रुकना गले ही है, पगल ठेठी से डर लगा हो घरवा में। जाय थली जरा सुने कौची कौची बोला हथी, कौची कर रहा पगल ठेठी घरवे में हाव। खाए ला देलिए है से खा रहले है, चल करके देखी ने कैसे खा है से। कैसे खा है, आदमी है ते आदमी नियन खाते आओ का जानवर नियन खाते है, चल चल ही तो। नमस्कार मैडम, भोजन पतर हो गया? तू कौची लगवा हमरा सासुर की भैंसुर, फैले से हाट के बोला नहीं। ए पगल ठेठी ससुर भैंसुर लगता देवर लगता देवर, हंसी भी लगा है एकर बतिया पर विकास। मर्दानवा कहाँ तो भाग गेला, ध्यानवा हाव खाली भात खाया नहीं है, मर्दानवा भाइये ना। मर्दानवा आईते ना रातिया में, तोहन कहे लगी टेंशन लई थी। रातिया में कहाँ से तो पगल ठेठी, ऊ भाग गेलो बाहर, ऊ अब ना आए तो कहियो तू चल जो नहरा। नहिरा कैसे चल जेबे बाबू, तू ऐसन बात बोला है, हमरा देखल है रोड पर गाड़ी ढान ढान चला है, चापा पार जेबे ता। कन्ने गाड़ी धन धन चला है से तू देख लेनी पगल ठेठी। तू चुपचाप रही न, तू घूरवे कहीं है कहाँ भी गेरियल पुलिस यहीं तो नहीं देखा लिया। हाँ देख नहीं देख नहीं, भागिया नहीं कनू, देखी तो यही वाला घर हाव, चुपचाप तू एकरे में सुतिया। हमर मैया बापा खाटवा पलंगवा देल कहे से कासे ने भूमे में सुतवाओ। हाट पलंगरी तोर मर्दानवा आए तो न कस्ताव, हमनी के कैसे के लगा है। मर्दानवा कहाँ भाग गेले भाड़ुआ, हमरा लाइल काल कहेला भूमे में सुतावेला। ए बोल में ज्यादा पटर पटर मारबो ने कि तोर पगल पान में निकाल जीता, चुपचाप जाके दरिया पे सूत। तू मारभी तो हम छोड़ देबोगे राड़ी वाली। तोर मैया से हमर मैया ज्यादा दूध पियाल के है गे, भीड़ भी उठियाओ। देखी तो विकास कैसे बोला है। हमर माय बाप जन्म देलथिन है जे आज तक ऐसे ना बोललथिन है। हमर भैया के किस्मते न चिन्हल है। चुपचाप रहना, एकर दिमागवे रहता त ऐसे बोलता हाल। ए पगल ठेठी ननद न हाव ऐसे बोलमी, चुपचाप जा करके सुत। हमरा सूतल मन नहीं लगा है, बता दी थी तोहानी के पहले, जो तोहानी चुपचाप, हम जाई थी कोठा पर। ए ओने कहाँ जा रही है? नहीं सुतल मन लगो तो बाहरे खगड़ा रखा लाओ, जा करके काट। लाओ दे टांगिया, हमरा खगड़ा काटे ना अभी काश डरा रहना है। चल दे यो टंगिया चल। आवा बैठा ने हो। आओ डीएपी भाई बैठे ने। कारा भाई का बात है हो, आज सब नहीं लहा? लैलको ए बिनेसर भाई बोला के कतो अगुआ तू ही लड़किया बदल के शादी कर दिलका त नहीं पूछनी कुटुमा के ऐसे काहे कैलका। ऐसे काहे कैल के जे ई करवा दिलका जे एकरा पर पंचायती लेकर के अइले है। त के करवाइल का सब करवाइल को तोर मर्दाना सब जाने था, खाली जानबूझ के करवाइल को है। हे गोर की अगर हम जानबूझ के कैलियो ने तो हम विनाश हो जबे। हे भैया हम कुछ न जानाइए, कुछ न जानाइए। कहीं कैसे कैसे लड़कियां बदल के शादियां करवा देलथिन, लड़कियां तो बदलल है है। त लड़किया बदल दिल के है चनेसर भाई, त ई गलत ने करके कुटुम हो का तो पागल भी है। अब अगुआ तू ही त एक रास्ता तू ही ने निकालमी, गांव घर के बात है, बात कर ही ने कुटुमा से। ई कौची बात करते हो, ऐसने तुहानी बात बोला है। ई अगुआ हले शादी करा दल के सब दिन पीछे पीछे पड़ल रहता है, एकर परिवार हो गई बात करे, ई काहे ला बात करता है? ई तो बात सही कहा बाबू, लेकिन पहले लड़किया वाला के कौन जाना हला, तोर बापे ने की जाना हला? नाय भैया पहले तो हमें जाना लिए, एरा तो हम बतैलिए। त तू बतैनी त तू ही ने अगुआमी हो चनेसर भाई, अभी बेचारा फंस गए ता। तू चुगल खोरवा मत बोल, तू बोला तो हमारे दहिया में आग लग जाए, सब तू आग लगा के रख ले। हम कोची आग लगा के धैले हो चनेसर भाई, तू ऐसा बात बोलही, हमरा लड़को बोला के तो बोले थी और कहमा तो नहीं बोलबो। हाँ तो तू नहीं बोल से ठीक है, तोरा हम देखे थे कि थाने पर से उसका रहनी है। अच्छा छोड़ हटाओ ने, एकर को रास्ता निकाल ही ने, बात कर ही ने कुटुमा से। बात के लिए नहीं हो करा भाई, माना है बहन क्या राइट कुटुम है कि काहे कि हम कहा लड़कियां बदल देबे, हमरा का चार लड़की है लाए। एक बार आओ बात करके देखे न हो चनेसर भाई का कहा हो, हम कितना टेंशन में गुजर रही से तू देख रहबे कहीं है। एक तो बेटा साला कने कने भाग गेलो। Oh no! अच्छा ठीक है तो उनके सामने एक बार आओ हम बात करके देखाई आओ, लाइन तो न मारवा रे। एक बात हाव रूपा, भौजाई तोर मोटा मोटी हो लेकिन कमाए वाली बहिया बैल हाव। देखी तो तुरंत 10 खागड़ा टोन दिल को रौदवा में। Oh no! पागल के ताकत ऐसु ज्यादा होवा है विकास, एकर शरीर में न खाली चला है, दिमागवा थोड़ी चला है। ओए गे मैया, ई लगा नाइकी कन्हैया से खागड़ा कटोरा लाई है रूपा। Oh no! त का करते भौजी, आइले है त बैठल खैता है, कमाइते ना। ए आइले बेचारी से अभी कोहबारवो ना सिम न खागड़ा कटवा वहीं ले जाई सब घरवा। अपने से बोल ले भौजी कि हमरा बैठल मन नहीं लगाई, तो हम कहलिए कि बैठल मन नहीं लगो तो जाकर के खागड़ा काट, तो काटे लगले। बहन के पागल तो है ये है। Oh no! एक ना अभी गोड़ के रंग ना छूटलो खागड़ा काटा है का कहता तू सब गौवा वाला कोकता थिन कमाइबे न त का सूतल खाइला मिलता हमरा। Oh no! कमाई भी कोई समय से ना पगली कि ढुकते कमाए लगमी, घर के काम कर बाहर आना जरूरी है। अभी हम पेड़ पटावे मोय देखा तो सब पेड़वा सूख रहा है, एक के कोई फीकर है खाली ऐसा ही बगौन लगा दे हथिन। Oh no! ए चल घरे पेड़ पटाते पगल ठेठी। हाँ हेलो, हम चनेसर बोलती हो बाबू। हाँ प्रणाम करे थी, बोला ने कोची कहा है? काहे थी बाबू ऐसे काहे कैल है, ये सब हमरा धैले हथिन, जरा बाबूजी से बात करावा ने। Oh no! मन तोहरा काहे धैले हथी, जे काहे से हमरा कथी बाबूजी ना हथुआ भी, जे काहे से कहा। काहे लही हो बाबू आकर के ई सब हमरा धैले हथिन कि तुही अगुआ हनी, तुही जानबूझ के फंसैना है कुटुम्बा के बुलाओ तो आकर के एक दिन बापे पुते समझ लेता नहीं बिचवा में काहे ला हमरा फालतू के गारी बात सुनावे था बाबू। समझे बुझे ला कौची है जी, उनकर पुथू है, आप कैसे रखते का करते से अपन समझे। आए बाबू बदल के लड़किया के शादी कर देला है तो एखनी राखे ला कहतू है ना, दूल्हा घर छोड़ के भाग गेल तू ताके समझ ले था ने। हमरा कुछ न समझेला है, उनका परिवार हो गले वो समझती। ऐसे बोला तो अगला के धोखा न देला बाबू, जानबूझ के फंसा देला, कल पौने कुछ होतो तो कहवा कि तोहानी ऐसे कर देला। होते तो हम समझबे न जी, तोहानी टेंशन का ले रहा है, पहले करे तो 75-20। आए बाबू तो ऐसे बोला है तो हम तोहर बहन के पहुँचा दहियो, हम अगले पागले के रखबो, हमर घर गृहस्थी कैसे चलते बाबू जरा तू ही बतावा। शादिया करे बाजी ना सोचा हला बाजी? हम यही लड़किया के पसंद के लिए हल बाबू, जरा ईमान धर्म से बोला तो ईमान धर्म से बढ़ के धरती पर कुछ ना है बाबू, तू धोखाधड़ी करके ना हमरा पगली लड़किया से फंसा देला जानबूझ के। बाद देखा हमरे बेटा भाग गेलो घर छोड़ करके, अब हम का करियो तू ही बतावा। भाग गेलो तो खोज करके लावा, तोहार बेटा हो हमरा कुछ कहा। तोहन पगली के हमरा ही चला करके चैन से सूत रहला है ना, हम पहुँचा दहियो आवा हियो, जे करेलो हो तो तोहनी के से हमरा करिया। आवा न तो पहुँचावे आवा, जे घाटल से पूरा होवे कर तो। कोची करवा मनो हमरा जान मार देभा पहुँचावे आबो ता। आप का हो तो सावा न पहुँचावे तब न पता चल तो रखा। पूरा मन काड़र कुटुम है हो, देखा ही कैसे बोला है। सुन लेला ने सामने हो हमरा धराए तो हम का करिए। का करमी चनेसर चा, तू अगुआ ही ले जा करके धार लाही, तोरो मार के गोड़ा तोड़ देता है। आए रे बापे पुते दोनों ऐसी बोला ही, तू काहे धार लाही ज्यादा दर्द होत होता। हम कहले धार लइया, हमरे बापा शादी करे के हे, हमर बापा शादी करे त हम धार लैतिया कि राख अपन बेटी के पागले बड़ा के रखबाओ। इतना पिन ना देही बाबू, ई कहे जीते धारे जेकर ऐसे जाय धारे। त कौची करिए हो, कुछ तोहनी उपाय बतावे ना, धार लइया। नहीं जो धरे बिनेसर भाई, अबरी तोरो पकड़ लेतो मारपीट कर देतो गोड़ हाथ तोड़ देतो, तबरी तोरा के जीतो छोड़ावे। एकदम नहीं चले लायक है बिनेसर भाई, नहीं हो तो राख लेने, कम से कम गोबर गोईठा तो करता ने, बेटवा के दूसर शादी कर दी है। एकदम न चले लायक हो करा भाई, देख मही तब ना अभी हमार घर में न ढुकलो हो, बोलिया बोला हो से काठ लग जाओ बप्पा, कैसे हमार घर गृहस्थी संभार तो से भगवान मालिक हो। चल चल तो करा भाई, जरा देखा ये पूरा पागल है, एकदम न चलते हो। चल के देखा ना भैया, एकदम पूरा पागल हो बप्पा, पूरा पागल। कभी हमरा दीदी का हो, कभी मैया का हो। चल चलन जरा हम देख ले हिये। बहन के मारे ने जिंदगी भर टांगे ने पागली के बड़ी फुटानी करानी की 10 लाख तिलक लेवे। लड़किया तो एकरा बहन के कुत्ता ले जाए बदल तो देवे कैल के, अब बोला ऐसे बर्दाश्त होवा है, लगाए पटाख के छातिया पर हार दिए। बड़का तू हारे वाला नहीं, ऐसा न तोरे हार दे तू जाही ने। हम कहलिए एकरा बहन के बाल बच्चा केकरो घी ढारे मांगरो, एगो कलंक लाग गेल ने, जिंदगी भर बाल बच्चा हमरा घरे देवे न करता थीन। गाड़ी कौची देता थीन हो, ओकर का धान खैले है ना होते तो फिर होते कास के। काहे ला सब करते, चुपचाप रह, बेचारा गरम धरा गेले कि हम ना जानती है, गलत तो कुटुमे कैल के है। चुपचाप रह, ई सब बातें करो कहो न करिया, ना तो कहतो कि सब जाने था लाए। कहते कोची, हम तो बिनेश्वर भाई के मुँह पर बोलिए कि लड़कियां बादल है, बादल भी सही है। हाँ तो चुपचाप रह, एक ही बात के फेन रहा है कोची। कहने के लो भौजैया बेटा जरा बोलाई तो गोड़ लगवा ले है, पैसा रख ले न करा भाई। अब जे बनते से देवे करवे बच्चा के बोलाही ने। चाचा दीना फोन कैलकोल हमरा पर, कहे थलो कि मैं बजिया के हमर घबराए नहीं कही, हम ठीक से ही है। अच्छा फोन कर को हाल कहाँ है से ना बतैलका? ई ना बतैलको कि हम कहाँ है, लेकिन कहलको कि हम ठीक से ही है, मैं बजिया के चिंता नहीं करे के यही, हम अभी कुछ दिन नहीं आवे। चल कोई बात ना है बेटा, जहाँ भी रहे बढ़िया से रहे। इतने फोनवा कर दिल से हमारा आत्मा जुड़ आ गेला। पगली बैठल हथुन जे सबके गोड़वा लगी पैसा देता थू। अच्छा ई सब के गोड़वा लागली आई पैसा देता थीन ई कौजी लगथिन हमरा देउर। सुनै थी कारा भाई का तो पागले ने है देवर लगमी हो आओ सुन वहीं। सही में लगा पूरा पागल है हो, ऐसे बोला है बापा। खुश रह खुश रह। ले ई वाला गिन के बताई तो कै रुपया है? ई कै रुपया हो से गिन के बता दियो जी। 1 2 3 300 हो और कितना हो? कौन स्कूल में पढ़ा आने से 300 गिन देनी? कितना कितना के नोटवा से पहले देखी ने। देखियो कौजी जी 1 100 के 3 गो होता 300 न होलो, हमरा पागल समझा है का। मारो पगल ठेठी के दिमागवा घोर जी 10 10 के 3 गो नोटबे है तो 30 रुपया न होले, 300 कैसे हो गले? जो घरे। आप तो विश्वास हो गलो न हो डीएपी भाई कि कितना लूरगर है से पैसा न गिने आवे, कैसे हमार घर गृहस्थी चलते बापा। 30 रुपया के 300 कहा है। नहीं चले लायक हो बिनेसर भैया, देख ले लिया तोर बेटा के जिंदगी बर्बाद है। हाँ दे थी और रुके ने ले दीना हो बात करी। हाँ दीना भाई बोल कहाँ हो? अरे नहीं हो यार, कैसे का होता है, कुछ उपाय बताओ ने, हमरा कुछ समझ में ना आवे था। कौन उपाय बताइया, कुछ समझ में आवा हो? अब तो फांस गनी दीना, देखा ना नी शादिया में रे। अरे झाप तोप के शादी कर दिल तू भैया, हमरा समाज में अलाओ तू गेवो न कहीं नहाल। अरे हमर ममेरी बहनी के भी चाहिए न शादिया लो, तब ने गड़बड़ा गेलो, हम जीतिया ऐसे होवे देतियो हाल। तब तो आप फांस गेलियो यार, का करिया, वही ला फोन कैलियो है, कुछ उपाय बताओ। आप कौन उपाय बताइयो दीना, बहन को कर भाई बाप या तुझे पूरा मोट माथा तू बहन के बोला तू से हमरा बर्दाश्त न होबो। ओकर भाई बाप तो टेंशन से मुक्त हो गेल थी हो कि हमार दुआरी से चल गेला, अब हमरा ने टेंशन बढ़ गेला। टेंशन कौची का दीना, आप तोर जिंदगी भर के टेंशन हो गेला। वही ने विकास कहे थी ने भैंसमारा भाई। हाँ बोली ने कौची काई? कहे थी उन्हें कि खत्म कर दिया है बहन के, ऐसू जेल खटना है वैसू जेल खटना है, तोर का विचार है? खत्म कैसे कर दे मैं का मुर्गा मुर्गी है, कितना फेरा हो जी तो जो सोचे था ही पूरा परिवार वा बिलाला हो जी मैं ही। अब जे होते एकरा बहन के ऐसू तो बेलाले होलिए, लेकिन खत्मे कर देवे। आप तू सोच ले बाबू का कर्मी की ना कर्मी से, हम इस समय राय ना दे सकलियो है। अब तू हमरा कमी खत्म करे तो हमरा से सब ना हुआ, तो हम तो आज तक एगो मुर्गी मारवे ने कर लिए है। अरे तोरा खत्म ना करे कहे थियो, हम इधर से आदमी ले करके अबे ओकरा हमरा तराती ला पता कर देबे, तू टेंशन काहे ले थी, खाली तोनी हमरा फैले से साथ दिया, यही ला फोन कैलियो है। एकरा में हम पीछे ना हटो दीना, जे भी हमरा से बनतो से करबो, जे तोरा बुझाओ से कर। ए दीना ई सब बतिया के अपन मैवा बजिया से राय लेनी है कि अपन मान से करे थी? मैवा बजिया से बात कहाँ कैलिए है, जाके बात कराओ ने। जा ही आओ बात करावा ही आओ, आओ कुछ कहे लहाओ। आओ कुछ कहे रहता, कहे थी न भैंसमारा भाई कि सब बात के रोतर ना कहिया, अपन मने में रखिया। ऐसा भी सोचाई दीना, तोरा चलते हम जान भी दे सकलिए। ठीक तू दिमाग लगाई ना, खत्म कर दे, न रहते बास न बजते बांसुरी। ठीक हो भैंसमारा भाई, रखाइयो। जाही मैं वजह से बात करवा दे ही। जा ही बात करवा दे ही। सूतल ही बाजी थक गए है, गोड़वा चाप दियाओ। थाकल नहीं ये गे पगल ठेठी, गोड़वा चापे के मानो तो चाप बढ़िया से। ऐसे करे ने गोड़वा घरे रहा हली त अपन बाजिया के रोज नहीं चापा हली, त तू तो हमर बाजिए नहीं। हाँ तो ओरिजिनल बापा तोर हम ही नहीं हो गए, चाप बढ़िया से। ए मैवा आही न जरा बहरे के आही नी। कौची हो लगे? आही न पहले बहरे मैं बता न देखैया। हाँ हे भगवान, बापा के रोज घरे गोड़ चापा हनी गे। चापा हलिए ना, मैवो के रोज तेल लगावा हलिए। हाँ, ऐसा ना गोड़वा नहीं तोड़ दिया ही, पूरा सेवा करवा रहा है ढौरा। अपने से कहल के कि थकल है का बाजी, चाप दियो गोड़वा, ते कहली चाप दे ते चाप रहले है। तू काहे लगी लड़ रहा है मैवा, तोरो चापा नहीं गोड़वा। पूरा तू तोरने कर दमाही से हम जानत नहीं है, तू गोड़वा दबावी कि ढोड़वा दबा देवी से तोरा कौन ठिकाना है। पूरा एकदम दाम लगा के चापा है मेवा, देखा ही बारी और तो पागल ठेठी है ये है गे, देखा ही मर्दाना नियन शरीर लगा है। वाह विनय सर चा, पुतोहिया तो सेवा कर रहे हो, कैसे कहीं कि हमार पुतोहिया पागल है। रहे दे देखवाइयो को तू भारी कैले हैं, अपने से चापे लगली रे सुतल हलिए से। हिया आओ न चाचा, एगो बात कहे लहाओ आहिन चाची। कौची कहाँ है बोले ने? ले दीना बात करे ले कहे था। हाँ बोली ने बेटा, कौची कहाँ है? कहत नहीं हो बाजी कि पागली के हम खत्म करवा दे, तो हनी कार आए दे। तोरा पागल कुत्ता काट ले हो बेटा, ऐसा दिमाग में लाइबो नहीं कर, ऐसी तो कर बाप भाई चढ़ल हथी रे कि कुछ कर हमर बेटिया के ता तो हनी के हम बता दे हो और मार दे मही पागली के ता तोरा छोड़ देता थू रे, सब बाले बच्चे की बेलाला कर देता थू। उ केतना बेलाला करते से हम समझ लेबै, ओ खानियों के फालतू होल है कि भाले मार दे। कहेला मारवाही, ओकर ले जाके जिमा कर दही बेटा। ई जिंदगी भर के कोरहाग होमा, ओ खानी कोई रिक्स न लेता थू, हम जान रहा है। ओ खानी साफ जान गेल थी कि हमार घर के कचरा दूर हो गल। त जान नहीं मारा भैया, रहे दहा घरवा में रहतो तो कुछ काम करतो ना, दूसर शादी करला। तू चुपचाप रह पागल ठेठी, जिंदगी भर एकर बोझा कौन होते गे, तू चुपचाप चल जो नानिया ही। सब घर बर्बाद हो जितो बेटा, ऐसा दिमाग पर मत लाओ, एकर कोई रास्ता निकलते नहीं रे। कोई रास्ता उ ना निकलतो बाजी, हम जान रहा है, चुपचाप जे हम सोच रहा है से हमरा करे दे। ठीक कहे तो चाचा, ऐसे वो कोई रास्ता ना निकालता, खत्म हो जीता तो वो पैसा पर कंप्रोमाइज कर देता, हम जाने थी है। ठीक हो तो ये तो हानि के समझ में आवो सकार, हमरा कुछ समझ में ना आवे तो बेटा। ठीक हो तो रखा ही, रूपा के चला दे ननिया ही। बापा ये सब सुना लियो से गोड़ हथ शिकार खेल धुन गे बेटी गे पनमा खिया के मनमा मोहले धुन गे बेटी गे पनमा खिया के मनमा मोहले धुन गे बेटी गे मरसल बैठा के लेके भाग जाए धुन गे बेटी गे मरसल बैठा के लेके भाग जाए धुन गे। ओम सुमुखस्य एकदन्तश्च कपिलो गजकर्णका लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो विनायका धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजानन द्वादशैतानि नामानि या पठे शृणु यद्यपि विद्यारंभे विवाहे च परवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते। शुक्लांबरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो या सुरासुरे सर्वविघ्नो हरस्तस्मै गणाधिपतये नमः। प्रेम सोलिए गौरी गणेश की जय। यहाँ रखिए फूल, अच्छा चढ़ाइए। चलिए विनेश्वर जी, कन्या को अपने जांग पे बैठाइए और कन्यादान कीजिए। पापा के गोदिया में बैठ जोगे बेटी, पापा के गोदिया में बैठ जोगे बेटी से पापा के गोदिया सपना हो तोगे बेटी से पापा के गोदिया सपना हो तोगे बेटी। मम्मी के गोदिया में बैठ जोगे बेटी, मम्मी के गोदिया में बैठ जोगे बेटी से मम्मी के गोदिया सपना हो तोगे बेटी से मम्मी के घरवा सपना हो तोगे बेटी। सोने के पिंजड़वा छोड़ी सुगनी उड़ल जाएगे माई, सोने के पिंजड़वा छोड़ी सुगनी उड़ल जाएगे माई, जांगिया बैठा ले। गैया ढार नैना लोर गे माई दुआरा पर पोसल गैया ढार नैना लोर गे माई। ओम गणनन्त्वः गणपति गोंगवामहे प्रियाणन्त्वः प्रियपति गोंगवामहे निधीनन्त्वः निधिपति गोंगवामहे वसो मम आहम जानी गर्भदम अम्बे अंबिके अम्बालिके नमानयति कश्चन ससस्वका सुभद्रिकं काम्पिलवासनीं। चलिए अच्छा छोड़ दीजिए, अब चलिए जिनको कन्यादान करना है कीजिए। ला बेटा कपड़वा दे दान कर दे हिया। लाल सुइया लाल धागवा लाल मुछुआ के कुरता गे माई लाल मुछुआ के कुरता गे माई मछुआ के बहनी छिनारिया खाए मगही पान गे माई मछुआ के बहनी छिनारिया खाए मगही पान गे माई से ही देखी देखी मोछुआ मारे मूसा कान गे माई से ही देखी देखी मोछुआ मारे मूसा कान गे माई। ए बाबा जल्दी शादी संपन्न कीजिए, माहौल गंदा हो रहा है। अरे हमरा तो एक झटका दे ये दिला, जरा समझियो के दे दा एक झटका, ठंडाइल है। से समधी सलाह सोना सड़ा गे माई से समधी सलाह सोना सड़ा गे माई से समधिन हाथिन सूखा के खाटाई गे माई से समधिन हाथिन सूखा के खाटाई गे माई से कैसे समधिन ले हाथू बादाई गे माई से कैसे समधिन ले हाथू बादाई गे माई से समधिन सलाह सोना सड़ा गे माई से समधि सलाह सोना सड़ा गे माई। आ हा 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 आओ लेट है बाबा। अब मियाज एकदम हल्का हो गलो न समधी साहब। अब करना कोची है, शादी संपन्न हुआ, वर वधू को मंदिर में गोड़ लगवाइए और विदाई कीजिए। माना चाहे नहीं माना, लेकिन जयमाले पर वाला शादी अच्छा हुआ है, 2 घंटा में खीसा खाता। आइन जी कारा जी तोहर शादी चढ़ के होले हाल की उतार के? Oh, no. उतार के भैया, वो घड़ी चढ़ुआ बाराती होवा हला, लड़किए के कढ़ोई भेज दे हलथिन लड़कावा वाला ही हिये शादी ब्याह होवा हले, ओकर बाद लड़की के साथे लड़का जा हले ससुरार। तू दूल्हा के बहनोई है हाजी सहवाला साहेब? बहनोई नहीं है जी, पागल नियन काहे बोलते हैं, हम बड़ा भाई हैं। तब बड़ा भाई भैंसुर होवा है जी, तो तू सहवाला कैसे बन गला, एकदम बुरबा के है का जी? ऐसन बात ना है जी, दोनों आगे पीछे ही आए, हमर सहवाला ई बन लेते, एकर सहवाला हम नहीं बनिया। अच्छा त मनु बदलवा पूरा रहा है ना, त मनु तोहर शादी हो गेलो जी? Oh, no. त तोहरा मनु काल लगा है, दुगो बाल बच्चा भी हथी हमार। दुगो बाल बच्चा दार तो ना लगे था, बुरबाक बनावे था हमानी के। आप तो रानी के विश्वास न होवे थो त कौची करियो, चला हमर घरे टुनुआ मुनुआ के बता देहियो। का बिनेसर भाई, अब तोर माथा पर के टेंशन दूर हो गलो न? माँ रोज खींचल करना कि हमर बेटी के कैसे शादी ब्याह होत, कैसे शादी ब्याह होत। अब तो हो गलो न शादी ब्याह। हाँ भैया, अब तो बेटी से निमाह के लियो कैसू कैसू करके तोहनी सबके कृपा से। आवा बैठा ना, एकरा बहन के घरवा में रोज कुचुर कुचुर कराल तू से हमार आत्मा एकदम डोलत रहल कर हो कि हमर बेटी के कैसे शादी ब्याह होतो बप्पा। चल अब तू अपन बेटी के निमाह देना ने, अब खनी के छोड़ दही, का करता थी नहीं करता थी जे अपन करे दही। अब तो अन्य दोनों बूढ़ा बूढ़ी के कोई टेंशन नहीं लेवे ले हो, खाली दू रोटी खोए अपन पड़ल रहा। हाँ भाई, जे हमरा बाप के धर्म हले से कर दिलिए हो, भगवान हमरा 3 गो बाल बच्चा दिल सबके पोस के पाल के ब्याह दिलिए। आओ कुछ बाप के धर्म होवा है हो? आओ कुछ बाप के धर्म होवा है कि जिंदगी भर बाल बच्चा के माथा पर ढोले चल। अब जलमा के पोस के पाल के ब्याह दिल के तब अपन समझता थी कि का करता थी कि नहीं करता थी से। बालकी मलकिनिया राते मर्दानवा से कहे थे लड़की अब तो बहन के शादी ब्याह हो गलो, बैठ के हर हिसाब करला कौन कितना पैसा लगैला ऐसे। देखिया न भैया फिर तीतामा करता थी। नहीं तो हिसाब करना जरूरी नहीं है, ऐसा बात थोड़ी है के कितना पैसा ज्यादा लगेल के कम लगेल के, जे एक ठिया लिखा जीते जे कम लगेल के देते नहीं काहे देते। तब पैसा कहाँ कोई दिल के हो? 1,70,80,000 रुपया हम ही दिलिए, 1.5 लाख रुपया बड़का छौड़ा निकाल काल तो वही मिला जुला कर के कुटुम्बा के 3,10,000 रुपया दिलिए हाल। और जब बेटिया के खेतवा लिखे जाए लगली तो माइवे कने कने से गाड़ गुड़ के रख ले हाले तो दिल के पैसा तो जा कर के बेटिया के खेतवा लिखा लिया। छोटका छौड़ा 1 रुपया दिल के है मर देते ने नहीं दिल के तो देते नहीं मर देते नहीं। वो कॉपी में फारे फार हिसाब करके लिख दे कि बहन के शादी में इतना खर्चा होलो, इतना हम दिलिए, इतना बड़का भाईवा दिल का, आ जे ओकर हिस्सा होले देते नहीं काहे देते, आज दे चाहे कल दे, देवे तो परवे न करते ओकरा। तो एक आध घंटा बाद आही न धनेसर भाई, अभी सब घर ही आती हिसाब किताब कर दिया ही, तू ही कह आही कितना पैसा बजिया रख ले हलो सो दिल का, इतना पैसा बड़का भाईवा दिल का, तू अपन हिस्सा दे माही कि नहीं दे माही। चल कुछ हो कुछ जाए, लेकिन तोर बेटी चल गलो बड़ी बढ़िया घर, अब जिंदगी के टेंशन तोहनी के खत्म हो गलो। अब एक नज़र बेटिया तोहनी के उल्टा भला के देखतो, लेकिन तोहनी के बेटिया के देखे के जरूरत नहीं हो। खैर बेटी ला अब हमरा कोई टेंशन ना है हो, भला के पैसा लगले लेकिन बढ़िया घर में चल गए। आही ने खनी के जरा समझा बुझा दे का कहता थी कि नहीं कहता थी, न तो फिर खनी का अधवा काट करता थी। कहते को जी बहन के शादी में जो खर्चा होले जे अपन हिस्सा देते ना है, आवे जरा मशीनवा देने से घोर घार के। का दिना रात कैसन कटला, लगा एकदम झोकरल ही। अरे यार तू हमरा से बोल मत, तू एकदम खत्म आदमी है, का के तू हमर बराती ना गिना। अरे यार चलती हल जरूर, का कहियो भैंस बच्चा दे दिलका से जरिए ने गिरावित रहा, ओकरे में बेधराल रह गेलियो यार। ता गोड़ उड़ लगवाई एकर मेहरारुआ से, पैसा कौड़ी रख ले ही लगवा दिया। लगवा दे, का दिक्कत है, हम बड़ा भाई है यही है, जे बनते से देवे, जरा देख भी लेवे कैसन है भभुइया। चल त चल, आज तोरा गोड़ लगवाइए दहियो, दौरा पर के मिठाई भी खिलवा दहियो, लेकिन 500 रुपया से काम ना दे पर तो गोड़ लगाए, सुन ले जरा। अरे चल न यार, डरा रहना है कौची का, लंगा घर में बियाह लिए देवे 500। चल चल चली तो दीना, आज एक 500 रुपया कटवाइए दहिए, गोड़ लगवा दे तो। अरे उठे ना, लगा है कि उठी ना पा रहा है और शादी कर ले बेदम है ना। तू भैंसुर ही ना खखार के घुसी घरवा में। भैंसुरा आवे थियो, जरा साइड हो जिया छोटकी। आओ बैठ बैठ ने हरेंद्र भैया। आज बड़ी सा पार कैनी है पुतोहिया से गोड़ लगवावे। हाँ चाची, पुतोहिया से गोड़े लगवावे अलिए है। पुथू ठीक हाव ने? हाँ पुथू ठीक हाव, भला के पैसा कम दिल को बाबू। पैसा काम कैसे देल तू चाची? और पुतोहिया के नाम से 2 कट्ठा जमीनवा लिखल तू से जोड़ा इन 2 कट्ठा के कितना पैसा होता? कुछ हो कुछ जाए बाबू, लेकिन पुथू बढ़िया मिलो है। अभी तो काहे की बड़ी बढ़िया पुथू मिलो है, 6 महीना बाद तू ही कमाए की बड़ी लड़ाकिन पुथू हो बाबू, रोज हमरा से लड़ा हाव। हम लड़बे न करबे तो हमरा से काहे ला लड़ते बाबू, आँख न कान एगो है ये है, हम काहे ला लड़ाई झगड़ा करबे। लाही देही ने मिठैया और गुड़वा लगही। पहले से गुड़वा लगिया ही भैंसुर लगता। ता गोड़वा लगवा लेनी त निकाली ने 500, कहनी की 500 रुपया गोड़ लगाई देबै। गोड़वा तो लाग लेलथिन, लेकिन देखालिए है ना कि गोर हथिन की करिया हथिन भभुइया। बहिन के कनाइए नी ने देखमी कि पूरा उघार के देखमाही। आयल थू तो तोरा गोड़ लगल थू, नाश्ता देल थू, त तोरा अखिया मुना गेलो हाल। अच्छा चल छोड़ हटाओ ने, आ गेलथिन भभुइया घर में त देखबे करबे, आज देखिए चाहे कल देखिए। ले चाची दे देंगे। बहन के कंजूसवा का नहीं कि 500 रुपया देवे तो लगा 100 रुपया दे रहनी है, नहीं बढ़िया से देखनी से का फिर से बोलैया। बहन के बलदेवा वाला बोला के हमरा बुरबाक मत बनाओ, जे मिलो है से चुपचाप खो। पापा गेलो तो काजनी खेतवा देने तो नहीं खाए ने इतना हमसे बराहे खाई आए। का चने सर भाई शादी करा दिलिए।